प्रणम्य शिरसा देवौ पितामहमहेश्वरौ नाट्यशास्त्रं प्रवक्ष्यामि ब्रह्मणा यतुदाकृतम् देवतानां शिरस्तस्तु गुरूणामस्य संस्थित वक्षस्थश्चैव विप्राणां शेषे त्वनियमो भवेत् विष्णुशक्तिः समुत्पन्ने चित्रवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमि देवी नमोऽस्तु ते समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले नाट्यं करिष्य भूदेवी पादाघातं क्षमस्व मे कटी कर्णसमायत्र कूर्परांश शिरस्तदा समुन्नतमुरश्चैव सौष्ठवं नाम तत्भवे प्रायेण करणे कार्यो वामो वक्षस्थितः करः चरणस्यानुगच्छापि दक्षिणस्तु भवेत् करः